सीताराम, जय जोहार संगवारी हो, कइसे हो आप मन? बने बने हवा ना? आशा करत हूँ कि आप मन बहुत बढ़िया होहा अउ हम मन बहुत बढ़िया हन। तो अभी चिंटू गइसे स्कूल, ओकर डैड छोड़ के आइसे और वही साइड से कुछ कुछ लेके आए हे। तो मैं चना मंगात रहूँ ना कुछ दिन से, तो भांटा के साथ में डाल के बनाबे तो बढ़िया लगथे। कुछ दिन पहले वही बात बोले हो ना। तो हाँ, तो कब से बोले रहे हो, लेकिन अभी ओहर लेके आइसे और कुछ कुछ और सामान लेके आए हे, जेला मैं आप मन ला दिखावत हूँ। एहर 2 मिनट में मैगी बनही, 2 मिनट में तैयार। तो ये वाली मैगी ले आए हे चिंटू बर। कभी वैसे ज़्यादा कुछ खाए नहीं दे ओला ये सब चीज़ ला, लेकिन कभी कभी खवाए ला पड़थे, है ना। तो ले आए हे और बिस्किट वगैरह ओकर टिफिन बर। और ये वाले साबुन ला मैं ओमा लिक्विड में मंगाए रहे हूँ, लेकिन साबुन लेके आ गए हे, सोप। और ई मन हरे चांटी मारे के दवाई, बहुत ज़्यादा चांटी हे घर में। और ये लक्ष्मण रेखा और ये हरे पाउडर। तो लक्ष्मण रेखा हर दीवार मन में जैसे कि अगर चलही तो ओखर बर काम आही, लेकिन अभी नीचे नीचे में रेंगत हे ना, तो ओखर बर पाउडर लेके आए हे। और ये रहिसे सारा सब कुछ सामान। फिर मिलथन आप मन से सुबह के समय। दोपहर में तो जैसे कि जेन क्लिप दिखाए अभी सामान वाले, वही दिन दोपहर में मैं हा डाल दिए रहूँ पूरा किनारे किनारे में चांटी मारे के दवाई, है ना, पाउडर ला। लेकिन वो अपन डायरेक्शन चेंज कर लिए रहिसे। सुबह उठ के देखे हूँ तो दूसरा दूसरा साइड में चलत रहिसे, तो फिर सबसे पहले मैं वही काम करे हूँ। एकर डायरेक्शन चेंज हो गए रहिस ना, तो वही वही साइड, जेन जेन साइड वो जात रहिसे, तो फिर मैं कोई कोना ला नहीं छोड़े हूँ, पूरा घर के तीरे तीर, तीरे तीर पूरा डाल दिए हूँ पाउडर ला। जेन किनारे में ज़्यादा चलत रहिसे वो शुरू दिन से, मतलब जब से देखत रहन, तो स्टार्टिंग से जेन जेन साइड चलत रहिसे, वही वही साइड में डाले रहे। लेकिन अब वो चेंज कर लिस ना, अब जान रहिस ये साइड ले नहीं जा सकूँ, तब दूसरा साइड पकड़ लिस। तो मैं कहता हूँ, ले भाई, येहू साइड डाल देता हूँ। काहे चांटी वगैरह फिर ज़्यादा रहिथे तो खाए पिए के सामान मन में जाए लगथे। चावल में जात रहिसे, चावल वाले डिब्बा में देख सकथो, यही पसरा खाए हे। तो ओमा ना थैला ला करके फिर ढक्कन ला लगाए हूँ, जबकि एकर ढक्कन अच्छा से लग जाथे, फिर भी से एमा चांटी आ गे रहिसे, तो थैला ला करके लगाए गे हे ढक्कन ला। तो वैसे पाउडर अच्छा काम करत हे। स्टार्टिंग में जब एक दिन पहले डाले रहो ना दोपहर में, तो वो साइड के मन बिल्कुल भी नहीं हे। और नीचे में भी पूछे हूँ, हवे का नीचे में भी चांटी से करके, तो बोलिस हे कि हाँ, नीचे में भी चांटी हे, ओमन लक्ष्मण रेखा यूज़ करथन ऐसे करके बताइस हे। ओखर बाद फिर कुछ कुछ सब्जी लाए बर जीतू जी चल दिए रहिसे। कुछ ना कुछ ना खंगेच रहिथे, कुछ ना कुछ भुला ही जाथन। अभी जैसे चिंटू कंपास बॉक्स ला भूल गे रहिसे वो घर में, और तो मैं ह भेजे रही हूँ, जा दे के आ जाबे ऐसे करके, तो वही साइड से फिर सब्जी वगैरह लेके आ गे हे मैं। सीताराम, जय जोहार संगवारी हो, कइसे हो आप मन? बने बने हवा ना? आशा करत हूँ कि आप मन बहुत बढ़िया होहा, और हमन भी बहुत बढ़िया हन। तो मैं आप मन ला दिखात हूँ। तरा जीतू जी ला क्या पहन रहे हो जी? जैकेट। ऐसने ऑफिस जाबे। तो जीतू जी रेनकोट पहिनत हे, काबर कि पानी गिरत हे। ये देखो, कहाँ गए जी पानी हे, ये देखो जी पानी, है ना। तो अभी छिनका से थोड़ा से कम होइस हे और अभी टाइम होथे, अभी 10:46 हो हे। तो जाने वाला रहे हूँ मैं भी अभी चिंटू लाए बर, लेकिन जीतू जी ह हवय घर में, तो बोलत हे कि वैसे भी मैं लेट हो चुके हूँ ऑफिस बर, तो 10 मिनट अउ नहीं सही, तो मैं ह लेके आ जाहूँ करके, तो मैं नहीं जात हूँ, अब लेके आही। और ओखर बर अब ऑटो लगवाने वाला, ओखर रेनकोट पहना के ले आवे, तो ऑटो लगवाने वाला हे बहुत जल्दी, है ना जी? काबर कि मैं ह नहीं जा सकूँ लाए बर ओला। एक कहानी हे ओकर पीछे, और कई झन ला मजाक भी लगथे और सही भी हे, है ना। मैं गाय गरुवा ल डर्राथंव अब्बड़, अउ दिन बच गए मोला, एतका कन मोला टच करत ऐसे दौड़त भागिस गाय मन, दू ठो गाय रहिस हे, दौड़ात रहिस हे। और किस्मत अच्छा हे कि मैं बच गए, भगवान के लाख लाख शुक्र। तो बचपन में एक बार मोला गाय मारे रहिस हे, और मैं ह कुत्ता, बिल्ली, गाय और सुअर, ये सब चीज़ से बहुत डरथंव। और रास्ता में वही चीज़ मिलथे जो कि कभी भी रास्ता में लड़ाई करत मिल जाथे, है ना। तो बच गए, एक कनिक बचिस हे, मोर गोड़ ला खूंद सकत रहिस हे, मोला खूंद सकत रहिस हे, का होतिस भगवान जाने। मैं लाए बर जात रहेंव चिंटू ला, त ओ दिन के बात हे। तो खैर, 47। तो फिर मैं बहुत ओही मेर चिल्ला के रोए ल धर ले रहेंव, मोला बहुत ज़्यादा डर लगिस हे। और बाद में सोचबे त फिर अउ कई ठो दिमाग आथे, ओतका टाइम डर में रोवत रहेंव मैं। और बाद में ऐसे लगथे कि मुँह कान ला खूंदे रहतिस त का होतिस, हाथ गोड़ ला खूंदे रहतिस त का होतिस। बाद में हंसी भी आथे और सोचे में आदमी मजबूर हो जाथे, है ना। और कुछ दिन पहली मैं इंस्टा में एक वीडियो भी देखे रहेंव, तीन झन लड़की मन ना दुकान के पास बैठे रहिथे, दुकान, हाँ, दुकाने आय, दुकान के पास बैठे रहिथे और दू ठो गाय मन लड़ाई होत होत आथे और लड़की ना एक झन ला, एक झन हा बच जाथे, एक झन भाग जाथे, टकरात, मतलब सब्बे झन ऊपर टकरात भागथे और बाकी एक झन लड़की ल पूरा गाय ह खूंद देथे। तो वही चीज मोरो साथ होइस हे। मिलथन आप मन से फिर थोड़ा देर के बाद में, है ना। और अभी कुछ नहीं कहूँ, मतलब अभी कुछ नहीं गोठियाऊँ जी। खाना वाना मोर बन चुके हे। मौसम तो पकौड़ा और चाय के हे, लेकिन अकेला मज़ा नहीं आवे, तो अभी कुछ नहीं बनावा मैं, है ना। तो गड्ढा में पानी भर भर के हे, अपन पानी पिए। चलो, कभी कभार के मौसम ऐसना रहिथे तो झड़ी वाले अच्छा लगथे, लेकिन डेली डेली जब होही वो दिन लगथे बोर। अभी तो अच्छा लगत हे। तो ठीक है, मिलथन संगवारी हो फिर बाद में, चिंटू आही तो फिर मिलात हूँ आप मन ला, ठीक है। तरा, हेलो बाबू, इधर देखो तो, कौन जादू खड़ा है यहाँ पे? कोई जादू आया हमारे घर, दिखाओ तो। जादू, जादू, जादू। ये आपका रेनकोट है, दिखाओ तो। ये कैसा है तमाशा, नई प्यार की है भाषा, अब कोई नहीं। आओ बेटू, आओ, चलो आओ अंदर चलो, रेनकोट निकालो, चलो। आज क्या किए आप स्कूल में? छुपन छुपाई खेला। हाँ, बस छुपन छुपाई खेलने जाती है मेरी मैया, और पढ़ाई नहीं की। देख, पानी पड़ गया है। ये क्या है? जैसा आप लगाए हो ना, ये ऐसे ही है। मज़ा आया स्कूल में? बाबू को कैसा लगा स्कूल में? स्कूल में मज़ा आया? कुछ पूछ रही हूँ ना मैं। देखो, आपके फ्रेंड लोग पूछ रहे हैं, बता दो ना। गाइस लोग को तो बता दो। लो, मैं निकाल रही हूँ, आप बताओ कैसा लगता है। आप बात करो, एक मिनट। आप व्लॉगिंग करोगे? कुछ बोलना नहीं चाहते गाइस लोग को? और मेरे कैसे बोलते हो, मॉम कुछ बोलना चाहती है गाइस, ऐसे बोलते हो ना, वैसे बोलो ना आप भी। एक हाथ से नहीं बन रहा है रे। सब कब से वेट कर रहे हैं आपके स्कूल से आने का और आप कुछ बोल ही नहीं ले। चलो निकालो। बोल दो ना। निकालो पहले। पहले निकालूं? ओके। वैसे चल रहा है। मौसम ही कुछ ऐसा है। पकोड़े। ये सब्जी के लिए। खाना बन चुके हैं। सब्जी की तैयारी, भजिया कड़की बनी। हाँ जी, ये चिंटू खात हे। देख, मोबाइल दिखा बेटा। अब भाई भजिया खा लो, फिर मोबाइल दूंगा। दे भजिया दिखा। हाँ। नहीं, फिर नहीं, बाद में दूंगा। नहीं दोगे। दूंगा, दूंगा, दूंगा। टेस्टी वाला भजिया खाओ तो पहले, मम्मी बनाई है, देखो। मैं अपना बचपन का कार्टून देखने वाला था। कितना दिन लगता है आपको देखने में? रोज रोज वही तो देखते हो। कढ़ाई वाला वही में लगा ना। वो कढ़ाई में बना ना सब्जी ला। तो अभी फिर सुबह हो चुके हवे और आप मन कंफ्यूज मत हो, है ना। जेन चांटी वाला पाउडर डालत देखे हे, वो वाले क्लिप के स्टार्टिंग में कर रहे हंव और ओकर राशन सामान जेन दिखाए हंव, वो एक दिन पहली के रिहिसे, जेला ओखर साथ में मैं ऐड कर रहे हंव। तो पाउडर वगैरह डाले हंव और जीतू जी अपन ऑफिस गइस हे, वो वाले दिन से ही मैं शुरुआत कर रहे हंव वीडियो ला। और ये ह ओखर दूसरा मॉर्निंग है, जेन म सुबह सुबह बाबू आइस हे चिंटू से मिले बर और खाना पीना बनाए हन। और अभी मैं ह शाम के टाइम कपड़ा लेहे बर आए हंव छत म। आज मौसम ठीक रहिस हे ना, तो पानी वानी नहीं गिरिस हे, तो कपड़ा मन ला धो के सुखोए रहे हंव। तो अभी थोड़ा मौसम के जानकारी आप मन ला देत रहे हंव। और मैं सोचे हंव वॉइस ओवर में बात कर लेथंव, काबर कि आप मन के एक कमेंट रहिस हे एक दिन पहली कि तोर मइके से ही आथे और तोर ससुराल से नहीं आए कोई मिले बर, अइसे करके। तो भाई, मैं तो कोई ला मना करके नहीं रखे हूँ, कोई काबर नहीं आए तेला मैं नहीं बता सकूँ, है ना, मैं कैसे जानहूँ। और मैं बस यही सोचता हूँ कि सबके अपन अपन काम रहिथे, जब भी आथे मिलथे। और अभी कुछ दिन के वीडियो में बताए भी रहे हूँ कि मोर ननद और मोर दादी सास आए हे वैसे करके, और मिलिन भी हे। तो अब भाई जेन आही तिखर दिल से स्वागत है। तो संगवारी हो, मैं कपड़ा ले चुके हूँ और सब कपड़ा सूख चुके हैं, सिवाय चिंटू के ड्रेस के, जेन सूखना ज़्यादा जरूरी रहिस वही हा। तो फिर जेन नहीं सूखे हो कपड़ा ला नीचे सुखाहूँ जात हूँ जी, है ना। और का गोठियाव आप मन तिर, आप मन ही बताओ कुछ, है ना, कमेंट करहा। जात हूँ मैं, बाय बाय। देखो ना गाइस, वैसे एक ही बार मैं तोड़ लूंगा। एकदम। क्यों तोड़ते हो तो? देखो, टुकड़े टुकड़े। अभी मैं आता हूँ 1 मिनट, दूसरा चॉक लेके आपको दिखाता हूँ कि ये बहुत लिख भी सकता है, खत्म भी नहीं होता। आता हूँ। अरे वीडियो तो देखना भी गाइस। देखा, मैंने बोला था ना, खत्म भी नहीं होता। चलो, आगे बढ़ो। देखा? चलो, इधर दिखाओ।